असांजी तालीम जेका आहे बुनियादी तरह उहा आहे हाणे नौकिरी वारी तालीम आहे। जी साईं मां पढ़ंदुमि डॉक्टर थींदुमि इंजीनियर थींदुमि MBA BBA कयां थो बिज़नेस कमु साईं इहा त का तालीम न आहे न, इहा त तव्हांजी नौकिरी जी ज़रूरत आहे न। सोसाइटी खे कहिड़ी शइ जी ज़रूरत आहे? सही, यानी कि तालीम हिकु अलॻि शइ आहे, डिग्री हिकु अलॻि शइ। तव्हां चओ पिया त उहा पैसनि जे करे डिग्री कजे, तीअं तालीम अलॻि शइ आहे। कहिड़ी तालीम कहिड़ी शइ आहे? उहा ॾिसो न, हक़ीक़ी तालीम उहा आहे त जॾहिं उहो माण्हू ॻाल्हाए न, पढ़ियल लिखियल माण्हू जेकॾहिं उहो ॻाल्हाए त तव्हांखे महसूसु थिए थो उनजे पोयां हज़ारे किताब था ॻाल्हाइनि, फील थिए तव्हांखे भई कोर्स जा किताब त हर को पढ़े थो न। तव्हां मैट्रिक वारो किताब वरी सॼी ज़िंदगी पढ़ियो आहे छा कॾहिं? उहो रखी छॾियो, बसि उहो कोर्स जो किताब हो न। इम्तिहान जी ज़रूरत आहे, क्लासरूम जी ज़रूरत आहे, पर तव्हांखे यादि उहे शयूं आहिनि जेके तव्हांखे टीचर क्लासरूम में तव्हांजे किताब खां हटी करे ॿुधायूं आहिनि। जी उहा रोशनी आहे, उहा तालीम आहे। तव्हांजी तरबियत कई, तव्हांजी इस्लाह कई, तव्हांखे गेम्स स्पोर्ट्स गर्ल्स गाइड साइंटिफिक कंहिं शो में कंहिं बि एक्स्ट्रा जेका तव्हांखे हुन गाइडेंस ॾिनी न, उहा एक्चुअल तालीम तव्हांजी उहा आहे। हू त तव्हांजे पेपर जे ज़रूरत हुई, हिकिड़ी एग्ज़ामिनेशन जी ज़रूरत हुई, उहो हिकिड़ो महदूद हिकिड़ो पैमानो आहे। हाणे इहो महदूद पैमानो जेको आहे इहो जेकॾहिं तव्हांजी हाईएस्ट एजुकेशन हले थी त पोइ त हाणे मैथमेटिक्स पढ़ाइनि था, सेट था पढ़ाइनि, जी X² Y² मैथमेटिक आहे। पर मैट्रिक खां पढ़ी त वियासीं, पोइ ज़िंदगीअ में किथे कमु आई आहे तव्हांखे X² Y² सेट तव्हां ठाहियो था? कुझु बि न। हाणे इहो तव्हांखे तॾहिं जॾहिं तव्हांजी हायर एजुकेशन हूंदी पोइ त इन्हनि शयुनि जी तव्हां वटि ज़रूरत आहे। तव्हां इंजीनियरिंग में वञो, कंहिं ॿी शइ में वञो, पर हाणे ज़रूरत उन शइ जी आहे मैट्रिक पास करण खां पोइ जेकॾहिं माण्हू अफोर्ड नथो करे सघे या उन जेके हालात ॿिया था थियनि, उहो छा करे? उन वटि उहा तालीम त आहे, उहो त हिकिड़ी बुकिश नॉलेज आहे जेका एग्ज़ामिनेशन पॉइंट ऑफ व्यू खां आहे। पर रोशनी ॾियो, इस्लाह अहिड़ी कयो, तालीम अहिड़ी ॾियो जो इंसान जो अंदरु उजरो थिए। उनखे जेका शइ पाण पंहिंजे लाइ एक्सपेक्ट करे उहा ॿियनि जे लाइ बि एक्सपेक्ट करे। बिल्कुलु, मां पाण ख़ुशियूं ऐं पाण खे सहूलियतूं मूंखे खपनि थियूं, पर मुंहिंजे पाड़े वारे खे नथियूं खपनि, मुंहिंजे सबऑर्डिनेट खे नथियूं खपनि, मुंहिंजे कलीग खे नथियूं खपनि। जॾहिं असां पाण जहिड़ियूं सहूलियतूं, पाण जहिड़ियूं इज़तूं, पाण जो एतिराम ॿियनि जे लाइ बि सोचींदासीं न, हीअ सोसाइटी असांजी गुलो गुलज़ार थी पवंदी। बहितरीनु ॻाल्हि कई।